السلام علیکم ناظرین، موسم کی تازہ ترین صورتحال لے کر آپ کی خدمت میں حاضر ہیں۔ تازہ ترین سیٹلائٹ تصویر پر نظر ڈالی جائے تو صبح کے اوقات میں جس وقت یہ ویڈیو ریکارڈ کی جا رہی ہے تو آپ دیکھ سکتے ہیں کہ یہاں پر صبح سندھ کے اکثر مقامات کے ساتھ ساتھ یہاں پر مشرقی پنجاب کے زیادہ تر مقامات پر اور جنوب مشرقی پنجاب یہاں پر زیادہ تر مقامات پر مطلع صاف ہی دیکھنے کو مل رہا ہے۔ البتہ یہاں پر کچھ مغربی سندھ کے علاقوں کے ساتھ ساتھ بلوچستان کے اکثر مقامات کے ساتھ ساتھ پختونخوا، گلگت بلتستان، کشمیر، شمال مغربی وسطی پنجاب کے بعض مقامات پر بادل موجود ہیں۔ آج جو ہے وہ انتہائی بالائی علاقوں میں جو ہے وہ یہ بارش کا سبب بن سکتے ہیں۔ اس کے علاوہ یہاں پر بلوچستان کے بھی چند ایک مقامات پر یہ کہیں کہیں بارش کا سبب بن سکتے ہیں۔ ہلکی پھلکی بارش ہی ریکارڈ کی جائے گی۔ البتہ آج دوپہر کے بعد سے سلسلے کی شدت میں مزید اضافہ دیکھنے کو ملے گا اور پاکستان کے مختلف مقامات پر بارش دیکھنے کو ملے گی، جس کی تفصیل آگے جا کر آپ کے ساتھ پیش کرتے ہیں۔ تو سب سے پہلے یہاں پر بات کرتے ہیں پختونخوا کے موسم کی۔ تو محترم ناظرین، اگر بات کی جائے یہاں پر پختونخوا کے علاقوں کی تو محترم ناظرین، پختونخوا کے اکثر مقامات پر جس میں چترال، دیر، سوات، کوہستان، شانگلہ، بٹگرام، مانسہرہ، ایبٹ آباد، ہری پور، سوابی، بونیر، مردان، مالاکنڈ، باجوڑ، محمد، چارسدہ، نوشہرہ، پشاور، خیبر، یہ جتنے بھی علاقہ جو شامل ہیں یہاں پر بعض مقامات پر بادل بننے بارش کا امکان موجود ہے۔ یہاں پر بعض مقامات پر 50 سے 100 ملی میٹر تک بارش ریکارڈ ہونے کا امکان موجود ہے۔ اب یہاں پر ہر ضلع میں 100 ملی میٹر یا 50 ملی میٹر کا بارش پہ لگے ایسے امکانات بھی نہیں ہیں۔ یہاں پر کچھ علاقے ایسے ہوں گے جس میں چترال کے علاقہ جت قابل ذکر ہے، یہاں پر جتنے ایبٹ آباد، کوہستان، یہاں پر بعض مقامات پر 50 سے 100 ملی میٹر تک بارش ریکارڈ ہو سکتی ہے۔ دیگر علاقوں کی بات کی جائے جس میں خیبر، پشاور، اس کے علاوہ کوہاٹ، اورکزئی، کرم، ہنگو، کرک، بنو، وزیرستان، لکی مروت، ٹانک، ڈیرہ اسماعیل خان، تو ان اضلاع میں بھی بادل بننے اور بعض مقامات پر کہیں ہلکی، کہیں معتدل، کہیں تیز سے موسلا دھار بارش کے ساتھ اعلیٰ باری، جبکہ جہاں پر بادل کمزور رہیں گے وہاں پر آندھی دیے یا رمجھم بوندا باندی دیے گزر سکتے ہیں۔ اس کے علاوہ اگر بات کی جائے یہاں پر گلگت بلتستان کشمیر کی تو گلگت بلتستان کشمیر کے بھی اکثر مقامات پر بادل بننے بارش کا امکان موجود ہے، جس میں گلگت، اسکرتو، ہنزا، نگر شگر، گانچے، اس کے علاوہ دیامیر کے علاقہ جو شامل ہے تو یہاں پر اکثر مقامات پر ہی بادل بننے بارش اور پہاڑوں پر زبردست برف باری، نیلم، کپواڑہ، مظفر آباد، راولہ کوٹ، باغ، پونچھ، حویلی، سدنوتی، ادھمپور، کٹھوا، سامبا اور یہاں پر کارگل، اننت ناگ، باندی پورہ، یہ جتنے بھی علاقہ جو شامل ہیں جموں کشمیر، آزاد کشمیر کے، یہاں پر تمام علاقوں میں ہی بادل بننے بارش اور پہاڑوں پر زبردست تگڑی برف باری کا امکان موجود ہے۔ یہاں پر جنوبی کشمیر کے علاقوں میں اعلیٰ باری بھی ریکارڈ ہو سکتی ہے۔ اس کے علاوہ اگر بات کی جائے یہاں پر صوبہ پنجاب کے موسم کی تو پنجاب کے بھی مختلف شمالی و شمال مغربی علاقوں میں بادل بننے بارش کا امکان موجود ہے، جس میں اسلام آباد، مری، راولپنڈی، اٹک، تلہ گنگ، چکوال، جہلم، میاں والی، خوشاب کے کچھ علاقہ جو شامل ہے، بکھر، لیا، تونسا، ڈیرہ غازی خان، گجرات، سیالکوٹ، نارووالی، یہ اضلاع شامل ہیں۔ یہاں پر بادل بننے اور بارش کا امکان موجود ہے۔ یہاں پر بھی ہر ضلع میں بارش ہو ایسے امکانات نہیں ہیں۔ یہاں پر جو زیادہ امکانات ابھی تک کی صورتحال کے مطابق ہمیں رہتے نظر آ رہے ہیں وہ یہ شمالی علاقہ جات، شمال مغربی علاقہ جات اور گتا پوٹھوہار کے علاقہ جات رہیں گے۔ یہاں پر پختونخوا کے راستے میاں والی اور بکر کے علاقوں اور یہاں پر بلوچستان کے راستے بادل داخل ہوں گے اور کوہ سلیمان پر ایکٹیویٹی ہوگی جو جہاں ایکٹیو رہے گی وہاں پر بارش کا سبب بنے گی۔ البتہ یہاں پر اسلام آباد، مری، راولپنڈی، اٹک، جہلم، چکوال، تلہ گنگ، میاں والی، ان علاقوں میں زیادہ تر مقامات پر بادل بننے بارش کا امکان موجود ہے۔ پھر بتاتا چلوں جہاں پر تھنڈر سیل کمزور رہیں گے وہاں پر بادل بغیر برسے یا آندھی دیے ہی گزر سکتے ہیں۔ اس کے علاوہ منڈی بہاولدین، حافظ آباد، سرگودا، چنیوٹ کے علاقہ جو شامل ہیں یہاں پر بھی بادل بننے کا امکان موجود ہے۔ وزیر آباد، گوجرانوالا، یہاں پر بھی بادل بننے کا امکان موجود ہے۔ اگر ایکٹیو رہے تو اکا دکا مقامات پر کہیں کہیں بارش کا سبب بن سکتے ہیں۔ شیخوپورہ، لاہور، قصور، پتوکی، ننکانہ صاحب، فیصل آباد، اکاڑا، جنگ کے علاقہ جو شامل ہے، ٹوبر، ٹیک سنگھ، تو ان اضلاع میں بھی بادل تو بنیں گے۔ اگر اکا دکا مقامات پر کوئی ایکٹیویٹی ہو جاتی ہے اور کہیں کہیں بارش ہو جائے تو کوئی حیرت والی بات نہیں ہوگی، لیکن وسیع پیمانے پر یہاں پر کسی خطر خواہ موسمی ہلچل کی توقع نہیں ہے۔ اس کے علاوہ اگر بات کی جائے یہاں پر لیا کے جنوبی یہ جو مشرقی علاقہ جو شامل ہے، اس کے علاوہ کوٹ ادو، مظفر گڑھ، ملتان، راجن پور، رحیمی یار خان، بہاول پور، لودھراں، خانے وال، وہاڑی، بہاول نگر، پاک پتن، ساہیوال،
तो यहाँ पर भी किसी खातर का मौसमी हलचल का इम्कान नहीं है। अलबत्ता यहाँ पर कोहे सुलेमान पर होने वाली डेवलपमेंट यहाँ पर कोट अद्दू, मुजफ्फरगढ़, राजनपुर, मुल्तान इन चंद एक अजला को मुतासिर कर सकती है। अगर एक्टिव रही न तो आंधी का सबब बन सकती है और इक्का दुक्का इलाकों में जो है वो बारिश का सबब बन सकती है, लेकिन वसी पैमाने पर इन इलाकों में किसी खातर का बारिश का इम्कान नहीं है। इसके अलावा अगर बात की जाए यहाँ पर सूबा बलूचिस्तान के मौसम की, तो बलूचिस्तान के मुख्तलिफ शुमाली, शुमाल मगरबी, शुमाल मशरकी इलाकों में अगले 24 घंटों के दौरान यानी 26 मार्च तक यहाँ पर इम्कानात मौजूद रहेंगे, जिसमें शेरानी है, ज़ोब, किला सैफुल्ला, पशीन, किला अब्दुल्ला, कोहलू, मस्तोंग, ज़ियारत है, कोयटा, इसके अलावा हरनाई के इलाका जो शामिल है। इसके अलावा अगर बात की जाए यहाँ पर सिब्बी, लोरालाई, बारखान, मूसा खेल, डेरा बुगटी, कोहलू, यहाँ पर जो है वो बादल बनने, बारिश का इम्कान मौजूद है। यहाँ पर भी हर ज़िले में बारिश हो ऐसे इम्कानात नहीं है। जहाँ पर थंडर सेल एक्टिव रहेंगे वहाँ पर तेज़ से मूसलाधार बारिश के साथ आला बारी रिकॉर्ड हो जाएगी। बाकी अक्सर मकामात पर किसी खातर खा मौसमी हलचल का इम्कान नहीं है। यहाँ पर कुछ बादल जो कुछ शुमाल की जानिब हरकत कर रहे हैं। अगर बहरा अरब की स्पॉट रहती है तो यहाँ पर ग्वादर, तुर्बत, पंजगूर के इलाकों में अगर कहीं कहीं बूंदाबांदी पड़ जाए तो कोई हैरत वाली बात नहीं होगी, लेकिन यहाँ पर वसी पैमाने पर मौसम खुश्क ही रहने का इम्कान मौजूद है। बाकी यहाँ पर दीगर इलाकों में किसी भी बड़ी मौसमी हलचल होने की तवक्का नहीं है। मौजूदे के तौर पर यह एक्टिविटी यहाँ पर खुशदार के इलाकों में हो जाए और कहीं कहीं बारिश का सबब बन जाए तो कोई हैरत वाली बात नहीं होगी, लेकिन यहाँ पर वसी पैमाने पर मौसम खुश्क ही रहने का इम्कान मौजूद है। यहाँ पर बादल बनेंगे तो यहाँ पर उनके कुछ असरात कल्लात, बोलान, नसीराबाद के इलाकों में जलमक्सी यहाँ पर देखने को मिल सकते हैं, लेकिन इसके इम्कानात भी काफ़ी कमज़ोर ही रहेंगे। इसके अलावा अगर बात की जाए यहाँ पर सूबा सिंध के मौसम की, तो मोहतरम नाज़रीन यहाँ पर सूबा सिंध के भी मुख्तलिफ मकामात पर बादल तो देखने को मिलेंगे, लेकिन बारिश का मकान नहीं है। यहाँ पर अगर कोई डेवलपमेंट कोहे कीरथर पर होती है तो कंबर शादाद कोट, जबकाबाद, कश्मोर, घोटकी, शिकारपुर, सखर, लाड़काना, खैरपुर, यहाँ पर अगर कहीं कहीं बारिश का सबब बन जाए तो हैरत वाली बात नहीं होगी। बाकी ये दीगर जितने भी इलाके शामिल है, जिसमें दादू, नौशहरा, फिरोज, इसके अलावा खैरपुर, नवाब शाह, जाम, शोरो, इसके अलावा अगर बात की जाए यहाँ पर कराची, सजावल, थरपारकर, यहाँ पर अक्सर मकामात पर किसी भी बड़ी मौसमी हलचल होने की तवक्का नहीं है। यहाँ पर ज़्यादातर मकामात पर मौसम खुश्क ही रहने का इम्कान मौजूद है। आने वाले दिनों के दौरान गुजरात पर सर्कुलेशन तश्कील पाएंगे तो उनके कुछ असरात यहाँ पर देखने को मिलेंगे, जिसका सबसे यहाँ पर थरपारकर के इलाकों में आने वाले दिनों के दौरान बारिशें देखने को मिल सकती हैं, जिस बारे आपको अपनी रोज़ाना की अपडेट में आगाह करते रहेंगे। वसी पैमाने पर इसका कोई असर देखने को मिले ऐसे इम्कानात नहीं हैं। जैसे बारे आपको वक्तन फ़वक्तन कोई तब्दीली हुई तो आपको आगाह करते रहेंगे। इसके अलावा अगर बात की जाए आने वाले दिनों के दौरान मौसमी सूरत हाल की, तो मोहतरम नाज़रीन सबसे पहले बात करते हैं ईद उल फितर की। तो इंशाअल्लाह अज़ीज़ ईद उल फितर 31 मार्च को जो है वो पूरे पाकिस्तान में जज्बा ईमानी के साथ मनाए जाने का इम्कान मौजूद है। ईद वाले दिन ज़्यादातर मकामात पर मौसम खुश्क ही रहेगा। अक्सर मकामात पर बताइए पर इंतहाई बलाई इलाकों में जो है वो बादल मौजूद रह सकते हैं, रिमझिम बूंदाबांदी हो सकती है। इसके अलावा अगर कोई एक्टिविटी यहाँ पर खित्ता पुठार के इलाकों में दोपहर के बाद हो जाए तो कोई अनहोनी बात नहीं होगी, लेकिन वसी पैमाने पर यहाँ पर ईद वाले दिन मौसम खुश्की रहने का इम्कान मौजूद है। आने वाले दिनों के दौरान यहाँ पर जब शुमाल मगरिब की हवाएं चलने का इम्कान यहाँ पर मौजूद रहेगा, जिसके सबब से दर्जा हरारत में काफ़ी हद तक गिरावट देखने को मिलेगी। याद रहे थंडर सेल बनेंगे तो आंधी चलेगी, तो यहाँ पर बाज़ मकामात पर 90 से 110 किलोमीटर फी घंटा की रफ्तार से हवाएं इन शुमाली इलाकों में रिकॉर्ड हो सकती हैं। बाज़ मकामात पर जो है वो 120 किलोमीटर फी घंटा से भी तजावज़ कर सकते हैं। तो यहाँ पर सियाह हजरात और मुकामी हजरात जो है वो मोहतात रहें, जिसमें पख्तूनख्वा के इलाका जात काबिल ज़िक्र है। वैसे यहाँ पर पंजाब के भी मुख्तलिफ मकामात पर आंधी का इम्कान मौजूद है, जिसमें इस्लामाबाद है, मरी, रावलपिंडी, अटक जो है वो यहाँ पर कुछ जेहलम के इलाका जात काबिल ज़िक्र है। मियाँ वाली यहाँ पर क्योंकि पख्तूनख्वा के रास्ते दाखिल बादल होंगे तो यहाँ पर भी बाज़ मकामात पर तेज़ से शदीद आंधी का इम्कान भी मौजूद रहेगा। यहाँ पर जो वज़ीरिस्तान के पहाड़ों पर डेवलपमेंट होगी तो थंडर सेल तश्कील पाएंगे, तो तेज़ से शदीद आंधी के साथ यहाँ पर बाज़ मकामात पर तेज़ से मूसलाधार बारिश रिकॉर्ड होने का इम्कान मौजूद है। इसके अलावा बलाई इलाकों में जो है वो 50 से 100 मिलीमीटर तक भारी बारिश देखने को मिल सकती है। और यहाँ पर गिलगित बल्तिस्तान कश्मीर के इलाकों में तगड़ी बर्फबारी के इम्कान जो है वो इम्कानात मौजूद हैं। तो आने वाले दिनों में शुमाल मगरिब की हवाएं चलने का इम्कान मौजूद होगा, तो क्योंकि पहाड़ों पर तगड़ी बर्फबारी हुई होगी तो इस दौरान जो है दर्जा हरारत में जो है वो गिरावट देखने को मिलेगी। थोड़ी सी बात करते हैं माह अप्रैल की मौसमी सूरत हाल की। तो मोहतरम नाजरीन माह अप्रैल के दौरान अगर मजमूई तौर पर सूरत हाल देखी जाए तो गिलगित बल्तिस्तान कश्मीर के इलाकों में मामूल के मुताबिक या मामूल से ज़्यादा बारिशों का इम्कान है। इसके अलावा जो अगर यहाँ पर बात की जाए पख्तूनख्वा के इलाकों की, तो पख्तूनख्वा
मलबुका के इलाकों में मामूल से ज़्यादा या मामूल के मुताबिक बारिशों का इम्कान मौजूद है। वैसे बलाई इलाकों में मामूल से ज़्यादा बारिशों के इम्कानात मौजूद हैं। शुमाली पंजाब की बात की जाए तो इस्लामाबाद, रावलपिंडी, लाहौर, कसूर पत्तौकी, फैसलाबाद के इलाका जो शामिल है। इसके अलावा सरगोदा है, खुशाब, जेहलम, गुजरात, गुजरांवाला, नारोवाल, सियालकोट, यहाँ पर मामूल से ज़्यादा या मामूल के मुताबिक जो है बारिशें रिकॉर्ड होने का इम्कान मौजूद है। जबकि वस्ती पंजाब के जितने इलाका जत शामिल है, जिसमें हमारे जंग है, टोबा टेक सिंह, साहिवाल, उकाड़ा के इलाका जत शामिल है। इसके अलावा बक्कर के इलाका जत शामिल है, पाकपतन, तो यहाँ पर मामूल के मुताबिक बारिशों का इम्कान मौजूद है। जबकि जो जनूबी पंजाब के जितने भी इलाका जो शामिल है, जिसमें मुल्तान है, मुजफ्फरगढ़, बहावल नगर, बहावलपुर, रहीम यार खान, डीजी खान, मुजफ्फरगढ़, यहाँ पर मामूल से कम जो है वो मजमूई तौर पर बारिशों का इम्कान मौजूद है। वैसे क्योंकि लोकल एक्टिविटी यहाँ पर कोहे सुलेमान पर आने वाले दिनों के दौरान देखने को मिलती रहेगी, तो यहाँ पर कोहे सुलेमान से मुलीका इलाकों में कुछ बेहतर बारिशें हो सकती हैं। वैसे मजमूई तौर पर कुल मिला के जनूबी पंजाब में मामूल से कम बारिशों का इम्कान मौजूद है। शुमाली बलोचिस्तान के इलाका जात कुछ मामूल के मुताबिक है, मामूल से कुछ हद तक थोड़ी सी ज़्यादा बारिशें हासिल कर सकते हैं। वैसे यहाँ पर मामूल के मुताबिक बारिशों का इम्कान रहेगा। इसके अलावा दीगर जनूबी वस्ती इलाकों में मामूल से कम बारिशों का इम्कान मौजूद है। सिंध में मामूल से कम बारिशों का इम्कान मौजूद है। अलबत्ता आपको जैसे कि आगाह किया कि आने वाले दिनों की तरह यहाँ पर गुजरात पर सर्कुलेशन तश्कील पाते रहेंगे, हवाएं पहुँचती रहेंगी, तो यहाँ पर थर पार करके मुख्तलिफ मकामात पर लोकल एक्टिविटी का इम्कान मौजूद रहेगा, जिस बारे आपको वक्तन फ़वक्तन